नथिले पेट्रोल मिलिबनी निर्देश प्रत्याहृत। हाइकोर्ट रे सत्यपाठ दाखल कले सरकार। पेट्रोल पंप गुड़िक केवल पीयूसीसी कहि पारिबे। पीयूसीसी नथिले पेट्रोल मिलिबनी निर्देश प्रत्याहृत। एने हाइकोर्ट रे सत्यपाठ दाखल कले सरकार। पेट्रोल पंप गुड़िक केवल पीयूसीसी कहि पारिबे, किंतु पेट्रोल देबाकू मना करि पारिबे नाही। सेहीपरि समस्त चालान को भरिबाकू बाध्य करि पारिबे नाही सरकार। एने वाहन पोर्टाल रो संशोधन पई निर्देश दिया जायछि। अनेपटे समस्त चालान भरिबा बाध्यतामूलक नुहे बोली कहिसंती हाइकोर्ट। चालान थिले प्रदूषण सर्टिफिकेट न मिलिबा नै परिवहन विभाग रो निर्देश को खारज करिसंती हाइकोर्ट। कोर्ट को निर्देश पर एबे चालान थिले भी प्रदूषण सर्टिफिकेट होई परिबो। एहा सह वाहन पोर्टाल रे संशोधन करी ए संपर्क रे जनसाधारण को अवगत कराइबा पई निर्देश दैछंती हाइकोर्ट। मुख्य विचारपति जस्टिस हरीश टंडन और जस्टिस एम.एस. रमन को नहीं गठित खंडपीठ रे मामलार शुणाणी होईछि। आसंता एक सप्ताह पर मामलार परवर्ती शुणाणी पई दिन धार्य करा जायछि। तेबे प्रदूषण सर्टिफिकेट नथिले पेट्रोल पंप रे पेट्रोल न देबा पई समस्त पेट्रोल पंप मालिकन को किछि मास तळे निर्देश दैथिला राज्य परिवहन विभाग। एसो ट्रैफिक नियम उल्लंघन जोगु गाड़ी रे चालान कटिथिले उक्त गाड़ी रे प्रदूषण सर्टिफिकेट होई परिबो नाही बोली निर्देशनामा जारी करिथिला परिवहन विभाग, जाको विरोध करी हाईकोर्ट रे एकाधिक जनस्वार्थ मामला दायर करा जायथिला। रिपोर्ट ATV Odisha Live।